गलिया। का हो पवन भैया कहाँ जाता हुआ केकरे गलिया जइबा भौजी के खोजे जाता हुआ का? ये मर्दवा जब से उनकर बियाह भइलो ससुरवे में बाटिन आहा लगता लड्डू बेचे गइल हुआ का? केने बाड़ू हमार लाली। का हो भौजी कहाँ बाटू? अरे तोरे चक्कर में भौजी पवन भैया कब से तोके खोजत हुए, खोजत खोजत कितना दुबरा गइले हो भौजी। हाय देखा का कहत हुए पैसन भइल बा हाली। का हो पवन भैया भौजी काहे झूठ पर बोलत आता मर्दवा? हम जानत कि तू लड्डू बेचे गइल बाटा भौजी के गांव में, तोहार हाल तो एकदम ठीक है बा। सही कहता नहीं भौजी हनकर हाल ठीक बा। कहाँ बाटू तू? लाला पुदीना भरिया के ए भौजी पुदीना लेला हो, पुदीना लेला। पवन भैया पुदीना बेचत हुए लड्डू नहीं, पुदीना खइला से गर्मी बाहर चल जाला। का हो पवन भैया भौजी काहे नहीं करता? रे रबिया नायिका रे। ए पवन भैया लुटल रहा मर्दवा जाता नहीं बोलावे भौजी के। हउए भौजी के घरा दिखाता जोन पानी के घर के लगावा। ए भौजी हने आओ पुदीना ले ले। कैसा लगा मेरा मजाक?